या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातले काही दुकान बंद होणार आहे किमान तीन चार दुकानं सुपारीची तीन चार सुपारी, सुपारी शॉप इन पॉलिटिक्स बंद होने वाले वापस वो शॉप नहीं चलेंगे से से एक दुकान है महाराष्ट्र में चाहे नरेंद्र मोदी जी आए अमित शाह जी आए कितनी भी सभाएं लेंगे वो जितनी सभाएं लेंगी उतनी बीजेपी की सीटें कम हो रही या उनके अलायंस की सीटें कम हो रही लगभग तय है, है। पूरा दम निकल चुका है प्रधानमंत्री मुंबई महाराष्ट्र थ्र पीस पंचीस वीस वीस तीस तीस सभा मैं दा वर्ष काम के लोकांना मूर्ख बनवण्यासाठी तुम्ही आता आहे आपण तर विकास केला असता आपण महाराष्ट्रासाठी काही चांगल्या गोष्टी केल्या असता तर अशा प्रकारे ज्याने तुम्हाला शिव्या घातल्या महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही म्हणून सांगितलं त्यांना मांडेहून बसावं नसतं लागलं म्हणजे त्यांच्या मांडीला लावून बसतायत ते स्वतःला महाराष्ट्राचे स्वाभिमानी वगैरे म्हणतायत आणि त्यासाठी आपला पक्ष स्थापन केला असं म्हणत ते महाराष्ट्राच्या शत्रूंच्या बरोबर व्यासपीठावर बसतात आणि त्यांच्यावर त्या कौतुकाची फुलं उधळणार हे चित्र महाराष्ट्राला एकदा ह्याची देही याची डोळा पाहू द्या म्हणून म्हटलं की या निवडणुकीनंतर काही सुपारीची दुकानं बंद होणार ती कायमची बंद होणार तो, तो बहुत बडाल उपाय नहीं, सवाल तो उनको हमेशा किसी ना किसी के बारे में उठते रहते हैं लेकिन उनकी एक उनका एक स्पेशलिटी है जिनके बारे में सवाल उठाते हैं उनके साथ ही वो चले जाते हैं उत्तर भारतीयों के खिलाफ बीजेपी ने भी उनके पास उनसे रिश्ता तोड़ा था कि ये लोग हिंदी भाषी को उनके ऊपर हमले करते हैं राज ठाकरे के लोग लेकिन आज नरेंद्र मोदी उनके साथ रहते हैं एक विचार है पॉलिटिकल जैसे बहुत से भ्रष्टाचारियों को अपने साथ लेकर बीजेपी चुनाव जीतना चाहती है वैसे जिस पार्टी के नेता ने यह कहा था कि मैं मैं नरेंद्र मोदी और अमित शाह को महाराष्ट्र में पाव रखने नहीं दूंगा आह्वान किया था लेकिन तो आज वही नेता नरेंद्र मोदी जी के साथ मंच साझा करेगा शेयर करेगा जो महाराष्ट्र के खिलाफ जो नेता शाहजी और मोदी जी एक साजिश कर रहे उनके साथ राज ठाकरे बैठेंगे और पूरा महाराष्ट्र देखेंगे चार जून के बाद ये दुकान जो है राज ठाकरे जी का सुपारी का दुकान ये पूरी तरह से बंद हो जाएगा जनता बंद करेगी